ये जान तो हर मम्मी कसम हम ओमे के ना हई। हाँ तो भैया लोग इहे गाना गा के नु केतना मजनू अपना लैला के भरमौले बाड़े। अरे पूरा यूपी बिहार में ई डायलेक्ट बहुत प्रसिद्ध हो गईल बा। चाहे लइका होके चाहे लइकी, ई डायलेक्ट नु दिन भर में 2-4 हाली बोलिए देलू। लागेला जैसे ई डायलॉग ना ई कौनो मंत्र ह। जैसे ही लइका बोले ले फटाफट सब झगड़ा खत्म हो जाला। अरे हमनी के लइका है जानू कमाल के बुद्धि भरल बा। अरे 10 रुपया के चॉकलेट खिया के 250 के लिपस्टिक चाट जानी जा। लइका तो कम बाकी लइकी तो हर बतिये में ई डायलॉग मारत रहेली कि हमरा के ओमे के बुझता र का। हम कोनो मन रखनी ना होई जे सब केहू के मन राखत रही। हम सबसे पहले खाली तोहरे से प्यार कइले बानी आ तोहरे के दिल देले बानी। अरे बाप रे बाप, ई बात सुन के नु लइका महाराज एकदम गदगद हो जाले। भले ही घरे जाके हर 1 घंटा पर सिम चेंज करत रहेली आ समय समय पर अपना पहिलका और दूसरा वाला से लागल रहेली। हमहू ओमे के ना हई, एकदम संस्कारी हई। हम आज ले केहू के निराश नइखी कइले। जे हमारा के आई लव यू बोले बानू हम उनकरा के आई लव यू थू थू बोल देले बानी। अरे काहे के केहू के दिल तूरे के हो। बाकी हमनियो के कम ना हो जाए भाई लोग। जैसे तहार फोन कटल कि हई दिल दूसरा केहू वाली से फंसल। का कहीं आजकल के प्यारे भाई ई तो एगो रोजगार बन गइल बा। दबा के लइका लइकी ई रोजगार में जुटल बाड़े।